सोनामाला, नमस्ते, नमस्ते। और बताइए देवेन जी, और बताइए, हाल चाल क्या है? आज का मौसम देख लीजिए, आज का मौसम इतना अच्छा नहीं है। नंगे क्यों हो? पड़ गया, पहन ले। हाँ, ये पहनना पड़ेगा शर्ट में। अभी सो गया था, तो बाद में मैंने सोचा आज थोड़ा सा लाइव करूँगी। मेरे वाइफ को बोला है, वो ये लेके आओ स्टैंड, वो लेके आ रहा है। सफ़ेद बकरी कहाँ से मिला? सफ़ेद नहीं, बैल है, बैल है। ये रहा है, ये आ रहा है माता जी। काला वाला से मन भर गया? नहीं जी, पहले नमस्ते करो। ये देख लीजिए, हर समय काम करता है, हर समय देख लीजिए। कम हुआ? नहीं, नहीं होगा। नमस्ते भाभी जी, नमस्ते करो, नमस्ते करो। नमस्ते। हर टाइम मजाक करता है। ये पकड़ो पहले। देखो तो, हिंदी तो नहीं। ये पकड़ो। रुको। ᱠᱟᱨᱮᱱᱴ ᱛᱮ ᱦᱚᱲ ᱟᱢ ᱫᱚ ᱵᱟᱹᱧ ᱩᱫᱩᱜᱮᱫ ᱢᱮ ᱫᱚ᱾ ᱟᱢ ᱫᱚ ᱵᱟᱹᱧ ᱩᱫᱩᱜᱮᱫ ᱢᱮ ᱫᱚ᱾ ᱪᱮᱫ ᱠᱚ ᱢᱮᱱᱟ ᱠᱟᱱᱟ? ᱦᱤᱡᱩᱜ ᱢᱮ᱾ ᱚᱞ ᱠᱟᱱᱟ, ᱪᱮᱫ ᱠᱚ ᱚᱞ ᱠᱟᱱᱟ? भैया जी को समझाया करो, समझाया करो भाभी जी, समझाया करो मेरे को। ᱚᱱᱟ ᱫᱚ ᱪᱮᱫ? ᱟᱠᱚ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ᱾ भैया जी को समझा करो यार। बहुत बिगड़ गया है। नहीं, मैं तो ठीक हूँ, बिगड़ नहीं गया हूँ। अभी अभी नींद से उठ गया हूँ, लेकिन थोड़ा सा काम बाकी है मेरा। अभी अभी बकरी को छोड़ दिया हूँ इधर। ᱟᱨ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱵᱟᱢ ᱛᱟᱦᱮᱱᱟ? बारिश हुआ है, सुबह से बारिश हुआ था, तो अभी नहीं हो रहा है, लेकिन आने वाला है बारिश अभी। वो बोल रहा है जाने वाला है। अनिवार्य सर कब है? देरी है और अभी तो चल रहा है अक्टूबर, सितंबर, और कितना देरी है ᱟᱞᱟᱝᱟᱜ ᱵᱟᱯᱞᱟ? और बहुत टाइम है। हाँ। जैसे होगा 25 तारीख। इधर आ जा, इधर आ जा, इधर आ जा, इधर आ जा। अच्छा तरह से दिखाई देता है, उधर नहीं दिखाई। याद नहीं है, अब भूल गया है, सच में भूल गया हूँ। ये भी भूल गया है, मैं भी भूल गया हूँ। ठीक है, कोई बात नहीं, जो पाएगा मेरे को याद दिला देना है। ठीक है। अरे, अरे, अरे। और हुर, हुर, हुर उधर गया। ᱦᱚᱲ ᱜᱮ ᱚᱱᱠᱟ ᱚᱞᱟᱢ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱦᱮᱸ? ᱵᱟᱝ, ᱵᱟᱝ, ᱩᱱᱤ ᱫᱚ᱾ ᱛᱟᱦᱞᱮ? ᱫᱤᱠᱩ ᱜᱮ ᱠᱟᱱᱟᱭ᱾ ᱛᱩᱯᱩᱱᱟᱢ? ᱦᱮᱸ, ᱛᱚ᱾ ᱪᱟᱞᱟᱜ ᱟᱢ? ᱫᱩ ᱪᱟᱞᱟᱜ ᱢᱮ ᱛᱟᱦᱞᱮ᱾ और बताओ भाभी जी, क्या सब्जी बनाया? अभी सुबह से क्या सब्जी बनाया, बोल। लौखड़ा, आलू। वो लौकी है ना? लौखड़ा, और टोमेटो। टोमेटो और माछेर तेल में घंटो है। वो मछली था, और भी मछली है। दोपहर मछली ले लिया है, वो देसी वाला मछली है, छोटा छोटा, वो भी ले लिया है। और मतलब बताइए, ये लौकी और टोमेटो और आलू और उसी एक सब्जी बनाया और छोटा वाला मछली और अलग से वो भी बनाया, ये बोल रहा है। अच्छा, और चावल भात है, नहीं? चावल भात है। ये है। हो गया खाना, मैं खा लिया हूँ, ये बाकी है, ये देर करके खाएगा। अभी कितना टाइम हो रहा है? अभी नहाएगा और खाएगा, नहीं? सुबह से खेती तरफ से मैं था और ये भी चला गया, इसलिए मैं जल्दी जल्दी आके नहाने का बाद खाना खा लिया, थोड़ा सा आराम कर लिया। बच्चे लोग कहाँ है? बच्चे लोग उधर ही वो खेल रहा है, मेरा माँ के पास, मम्मी के पास खेल रहा है। मम्मी के पास खेल रहा है और स्कूल छुट्टी हो गया। स्कूल गया था सुबह से और छुट्टी हो गया। अभी खेला खेला कर रहा है, खेल खेल कर रहा है। और बताइए, बताइए, कुछ तो बोलो। मैं हिंदी नहीं समझता है। ᱞᱟᱸᱫᱟ ᱛᱮᱜᱮᱢ ᱯᱮᱨᱮᱡ ᱪᱟᱵᱟ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱮᱢ ᱞᱟᱸᱫᱟ᱾ ᱫᱩ ᱛᱩᱯᱩᱱ ᱢᱮ ᱫᱩ᱾ ᱵᱟᱹᱧ ᱦᱩᱛᱩᱢ ᱞᱮᱱᱟ, ᱢᱮᱫ ᱠᱚ ᱯᱷᱩᱞᱟᱹᱣ ᱯᱷᱩᱞᱟᱹᱣ ᱧᱮᱞᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱟᱦᱞᱮ ᱦᱩᱛᱩᱢ ᱵᱮᱨᱮᱫ ᱱᱟ᱾ ভাবি জি, কিছু বলো। বাংলায় বলো। ঠিক আছে। এখন কি করবে বলো? এখন যে চান করব, চান করে ভাত খাবো, তারপরে ঘরের যতগুলা কাজ আছে এগুলা কাজ করব। আচ্ছা, খুব ভালো কথা। এই তো বললো। আর কিছু? খুব ভালো। আচ্ছা। সকাল থেকে আমরা সে মাঠে ছিলাম, মাঠের কাজগুলো করতেছিলাম। দিয়ে আমি তাড়াতাড়ি করে চান টান, রেস্ট নিতেছিল না চান করেই। আর আমি তাড়াতাড়ি করে চান করে দিয়ে, ᱪᱮᱫ ᱠᱚ ᱞᱟᱹᱭᱟ ᱠᱚ, दोपहर का खाना खाने के बाद थोड़ा सा आराम कर लिया। और ये कुछ काम था, ये काम कर रहा था। बाद में बता रहा है, मैं थोड़ी सी देर करके नहाएंगे और खाना खाएंगे। अभी तक नहीं खाना खाया है। আমি ভাবিকে কোথায় আমার সাথে নিয়ে যেতে চাই। কোথাও আমার সাথে নিয়ে যেতে চাই। আচ্ছা, ঠিক আছে। दुर्गा पूजा में। दुर्गा पूजा में, बंगाल में वो दुर्गा पूजा नहीं होती है ना, वो दुर्गा पूजा में बोल रहा है, लेके जाएंगे। और छः जना देख रहा है, लेकिन एक ही लोग कमेंट कर रहा है, बाकी सब देख रहा है। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। और दुर्गा पूजा वो कितना दिन बाकी है? 1 महीना? 1 মাস। 1 মাস বাকি আছে। 1 মাস বাকি আছে। তারপর চলে আসবে ঢিঞ্চা ঢিচাং, ঢিঞ্চা ঢিচাং, ঢিঞ্চা ঢিচাং হবে। মা এলো, এরকম একটা গান আছে না, দুর্গা পূজার একটা গান আছে। ᱦᱟᱹᱱᱤ ᱟᱨᱟᱜ ᱵᱩᱥᱟᱹᱜ ᱮᱸᱜᱟ ᱜᱮ ᱵᱟᱹᱧ ᱧᱟᱢᱮ ᱠᱟᱱᱟ᱾ ওখানে কি ঘোরাঘুরির করার কোন জায়গা আছে? এখানে আমাদের ঘোরাঘুরির জায়গা বলতে কলকাতায় যেতে হবে, না হলে এই ছোটোখাটো মন্দিরগুলা হয়, প্যান্ডেলগুলা হয়, না হলে কলকাতায় বেশি যাই। আমরা যাইনি, তো অনেক বন্ধুরা যায় পুজো দেখতে, কলকাতায় ঘুরতে যায় সকালে। আর আমার শ্বশুর বাড়ি থেকে কলকাতা মানে ট্রেনের যোগাযোগটা অনেক সুবিধা হবে, সামনেই তো, প্ল্যাটফর্ম সামনেই আছে। ᱡᱚᱦᱟᱨ ᱜᱮ᱾ ᱟᱪᱪᱷᱟ, ᱡᱚᱦᱟᱨ ᱜᱮ᱾ ᱡᱚᱦᱟᱨ ᱜᱮ᱾ भूल गया था, ᱡᱚᱦᱟᱨ ᱜᱮ बोल रहा है, मेरी तरफ से ᱡᱚᱦᱟᱨ ᱜᱮ। आज सोनामाला दोनों साथ में हैं, ये टाइम नहीं मिल रहा है, नहीं तो साथ में लाइव आने का बहुत फायदा है। सभी लोगों मेरे अकेला पे लाइव देखा है, लाइव में देखा है, लेकिन ये काम बहुत है ना, ये खेती बाड़ी का काम, ये सुबह से काम करने के लिए गया था और अभी थोड़ा सा टाइम मिला, ये भी चला रहा है, ये भाग रहा है। मैंने बोला रुको, थोड़ी देर रुको, और लोगों के साथ बात करना पड़ेगा, नहीं तो हमारा टाइम नहीं मिल रहा है, नहीं तो एक साथ 1-2 घंटा लाइव दोनों में रहेगा तो बहुत अच्छा रहेगा, लोगों को साथ बातचीत अच्छा रहेगा। ये थोड़ा थोड़ा शर्म करता है, लेकिन। ᱢᱚᱱᱤ ᱡᱮ होगा कि मोनेटाइज होगा कि नहीं तुम्हारा? थोड़ा बाकी है, 300 वॉच टाइम बाकी है। उस दिन क्या हो गया था? उस दिन मतलब थोड़ा वॉच टाइम बाकी है, 300 वॉच टाइम बाकी है और व्यूज़ कंप्लीट हो गया, लेकिन थोड़ा सा उस दिन मेरे मूड ख़राब हो गया, क्योंकि क्या हो रहा था, और वॉच टाइम के एक जगह दो जगह अलग अलग दिखा रहा है, इसलिए थोड़ा सा। इतना दिन का मेहनत भाई, क्या ही बोलूँ, बहुत अकेला मेहनत के लेके आया, बहुत एक साल से घसीट से घसीट से लेके आया था और थोड़ा बाकी है, लेकिन जो होगा होगा, बाद में देखा जाएगा, है कि नहीं? डॉक्टर से पूछो कि, ओ अच्छा अच्छा अच्छा, डॉक्टर से पूछे था कि अगर हम सब रंग का, वो बोल रहा है, मेरे को पता ही नहीं, लेकिन अलग से बोलूँगी। डॉक्टर बोल रहा है, मेरे को पता नहीं, लेकिन अलग से बाद में बोलूँगी, ऐसा बोल रहा था डॉक्टर। लेकिन कब बोलेगा, मेरे को जाना पड़ेगा। ᱛᱮᱦᱮᱧ ᱫᱚ ᱢᱮᱨᱚᱢ ᱜᱩᱯᱤ ᱟᱹᱜᱩ ᱠᱮᱫᱮᱭᱟ ᱟᱞᱮᱭᱤᱡ ᱥᱤᱥᱴᱟᱨ ᱫᱚ᱾ ᱦᱮᱸ, ᱢᱟ ᱡᱚᱦᱟᱨᱟᱭ ᱢᱮ ᱡᱚᱵᱟ ᱵᱞᱚᱜ᱾ ᱡᱚᱦᱟᱨ ᱜᱮ᱾ ᱦᱮᱸ, ᱛᱮᱦᱮᱧ ᱫᱚ ᱱᱤᱛ ᱜᱮ ᱫᱟᱹᱲᱮᱫ ᱛᱟᱦᱮᱸᱫ, ᱢᱮᱛᱟᱭ ᱠᱟᱹᱱᱟᱹᱧ, "ᱱᱟᱥᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱛᱟᱦᱮᱱ ᱢᱮᱥᱮ, ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱢᱤᱫ ᱛᱮᱞᱟᱝ ᱞᱟᱭᱤᱵᱷ ᱞᱮᱜᱮ, ᱱᱚᱣᱟ ᱥᱩᱡᱳᱜᱽ ᱜᱮ ᱵᱟᱭ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱢᱤᱫ ᱛᱮ ᱞᱟᱭᱤᱵᱷ ᱨᱮᱭᱟᱜ᱾" ᱡᱚᱵᱟ ᱵᱞᱚᱜ, ᱟᱹᱰᱤ ᱟᱹᱰᱤ ᱥᱟᱨᱦᱟᱣ᱾ ᱟᱨ ᱪᱮᱫ ᱤᱧ ᱞᱟᱹᱭ ᱛᱟᱵᱚᱱᱟ, ᱵᱟᱱᱟ ᱦᱚᱲ ᱛᱮᱦᱮᱧ ᱫᱚ ᱢᱤᱫ ᱛᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱞᱤᱧᱟ᱾ अगली बार मत जाना, दोबारा लाइव नहीं आ पाऊंगी। ᱟᱪᱪᱷᱟ, ᱱᱤᱛ ᱜᱮ ᱟᱹᱣᱨᱤ ᱦᱟᱸᱜ ᱮ ᱛᱩᱯᱩᱱᱟ᱾ ᱱᱚᱛᱮ ᱢᱟ ᱟᱹᱛᱩ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱢᱟ ᱦᱟᱸᱜ ᱥᱮᱛᱟᱜ ᱠᱚᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱱᱟ ᱛᱚ᱾ ᱠᱷᱮᱛ ᱥᱮᱫ ᱞᱤᱧ ᱪᱟᱞᱟᱣ ᱞᱮᱱᱟ, ᱠᱷᱮᱛ ᱠᱷᱚᱱ ᱨᱩᱣᱟᱹᱲ ᱦᱮᱡ ᱠᱟᱛᱮ ᱦᱚᱸᱜᱼᱚᱭ ᱤᱧ ᱫᱚ ᱟᱹᱴᱩ ᱯᱟᱹᱴᱩᱧ ᱛᱩᱯᱩ ᱯᱷᱟᱨᱪᱟ ᱯᱷᱟᱹᱨᱪᱤᱭᱮᱱ ᱛᱮ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱤᱧ ᱡᱤᱨᱟᱹᱣ ᱵᱟᱲᱟᱭᱮᱱ ᱛᱮ, ᱟᱨ ᱱᱩᱭ ᱫᱚᱭ ᱞᱟᱹᱭᱫᱟ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱫᱮᱨᱤ ᱠᱟᱛᱮ ᱤᱧ ᱛᱩᱯᱩᱱᱟ ᱟᱨ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱚ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ᱾ ᱟᱫᱚ ᱱᱤᱛᱚᱜ ᱜᱮ ᱱᱚᱛᱮ ᱨᱮᱜᱮ ᱦᱟᱸᱜ ᱢᱮᱨᱚᱢ ᱫᱚ ᱤᱭᱟᱹ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱫ ᱱᱚᱛᱮ ᱨᱮᱜᱮ, ᱟᱫᱚ ᱚᱱᱟ ᱥᱩᱡᱳᱜᱽ ᱧᱟᱢ ᱠᱟᱛᱮᱫ ᱜᱮ ᱱᱚᱛᱮ ᱨᱮ ᱦᱟᱸᱜ ᱤᱧ ᱢᱮᱨᱚᱢ ᱠᱚᱧ ᱟᱲᱟᱜ ᱠᱮᱫ ᱠᱚᱛᱮ ᱢᱮᱛᱟᱭ ᱠᱟᱱᱟ, "ᱱᱟᱥᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱛᱤᱸᱜᱩᱱ ᱢᱮ ᱟᱨ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱞᱟᱭᱤᱵᱷ ᱨᱮ ᱦᱚᱲ ᱥᱟᱞᱟᱜ ᱦᱚᱸ ᱨᱚᱯᱚᱲᱟᱜ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ᱾" देखो पीछे शेर है। ᱞᱟᱭᱤᱠ ᱰᱚᱱ, ᱟᱹᱰᱤ ᱟᱹᱰᱤ ᱥᱟᱨᱦᱟᱣ ᱡᱚᱵᱟ ᱵᱞᱚᱜ᱾ शेर नहीं है, कोई भी नहीं है। ये है ना, मेरे से ज़्यादा मोटी है, ऐसा देगा तो भाग चले जाएगा ना, है कि नहीं? भाभी जी है शेरनी है, ये देख लीजिए ना, ये ऐसा करेगा तो एक बार ऐसा कर दीजिए। कोई नहीं आएगा। ये मेरा बॉडीगार्ड है ना। ᱚᱠᱟᱭᱱᱟ ᱠᱚ, ᱚᱠᱟ ᱥᱮᱫ ᱠᱚ ᱪᱟᱞᱟᱣ? ᱦᱟᱱᱛᱮ ᱳᱭ ᱫᱮᱵᱚ᱾ ᱫᱮᱵᱚ ᱫᱚ ᱱᱚᱛᱮ ᱨᱮ ᱛᱚ ᱢᱮᱱᱟᱭᱟ᱾ ᱟᱨ ᱦᱚᱸ ᱚᱱᱟ ᱫᱷᱟᱨᱮ᱾ ᱟᱪᱪᱷᱟ, ᱴᱷᱤᱠ ᱜᱮᱭᱟ, ᱫᱩ ᱪᱟᱞᱟᱜ ᱢᱮ, ᱦᱟᱱᱛᱮ ᱠᱚ ᱩᱰᱩᱠ ᱞᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱦᱩᱲᱩ ᱠᱚ ᱡᱚᱢᱟ ᱠᱚ᱾ ठीक है भाई, वो गौर के साइड। टाटा, बाय बाय। और जोहार बोल दीजिए, इधर आके जोहार बोल दीजिए। आइए, ये सभी को जोहार बोल दीजिए। ᱡᱚᱦᱟᱨ ᱜᱮ, ᱤᱧ ᱫᱚᱧ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱟᱫᱚ ᱵᱟᱹᱧ ᱛᱟᱦᱮᱱᱟ᱾ ᱚᱠᱟᱛᱮᱢ ᱪᱟᱞᱟᱜᱼᱟ? ᱛᱩᱯᱩᱱᱤᱧ, ᱫᱟᱠᱟᱧ ᱡᱚᱢᱟ, ᱚᱲᱟᱜ ᱨᱮᱱᱟᱜ ᱡᱟ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱚ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱛᱟᱨᱟᱥᱤᱧ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱧ ᱠᱟᱹᱢᱤᱭᱟ᱾ ᱫᱩᱨᱜᱟ ᱢᱟᱛᱟ, ᱡᱚᱦᱟᱨ ᱜᱮ᱾ ᱫᱩᱵᱟᱨᱟ ᱡᱚᱦᱟᱨ ᱜᱮ᱾ ᱫᱟᱜ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ पानी, बारिश आने वाला है। ᱡᱚᱵᱟ ᱵᱞᱚᱜ, ᱡᱟᱹᱯᱩᱫ ᱮᱫᱟᱭ ᱥᱮ ᱵᱟᱝ? ᱦᱚᱸᱜᱼᱚᱭ ᱱᱤᱛᱚᱜ ᱜᱮ ᱫᱟᱜ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱦᱚᱸᱜᱼᱚᱭ ᱨᱚᱲ ᱨᱚᱲ ᱛᱮᱜᱮ᱾ ᱚᱱᱟᱜᱤᱧ ᱵᱷᱟᱹᱵᱤᱭᱮᱫᱟ ᱪᱮᱫ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ ᱦᱟᱸᱜ᱾ ᱨᱚᱲ ᱨᱚᱲ ᱛᱮᱜᱮ ᱦᱚᱸᱜᱼᱚᱭ ᱫᱟᱜ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱧᱮᱞ ᱯᱮ ᱦᱟᱸᱜ᱾ ᱦᱮᱲᱦᱮᱫ ᱠᱟᱹᱢᱤ ᱥᱮᱛᱟᱜ ᱨᱮᱞᱤᱧ ᱪᱟᱣ ᱞᱮᱱᱟ᱾ ᱡᱚᱦᱟᱨ ᱜᱮ, ᱦᱚᱸᱜᱼᱚᱭ ᱫᱟᱜ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱦᱟᱱᱛᱮ ᱧᱚᱜ ᱤᱧ ᱪᱟᱣ, ᱟᱨᱦᱚᱸ ᱦᱟᱱᱮ ᱢᱤᱫ ᱫᱤᱱ ᱞᱮᱠᱟ ᱦᱟᱸᱜ ᱫᱟᱹᱲ ᱦᱩᱭᱩᱜ ᱛᱤᱧᱟᱹ᱾ ᱟᱥᱚᱞᱮ ᱥᱚᱢᱚᱭ ᱜᱮ ᱵᱟᱭ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱵᱟᱱᱟ ᱦᱚᱲ ᱞᱤᱧ ᱛᱟᱦᱮᱱᱟ᱾ ᱱᱤᱛ ᱦᱚᱸ ᱟᱹᱣᱨᱤ ᱛᱩᱯᱩᱱᱟᱭ ᱦᱟᱸᱜ, ᱟᱨ ᱛᱩᱯᱩ ᱠᱟᱛᱮᱫ ᱤᱥᱤᱱ ᱵᱟᱥᱟᱝ, ᱜᱤᱛᱤᱞ ᱜᱟᱥᱟᱣ, ᱦᱮᱱ ᱛᱮᱱ ᱠᱚ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱱᱟ᱾ ᱦᱚᱸᱜᱼᱚᱭ ᱢᱟ ᱱᱤᱛᱚᱜ 3ᱴᱟ ᱞᱮᱠᱟ ᱥᱟᱰᱮ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱦᱮᱱ ᱛᱮᱱ, ᱛᱟᱨᱯᱚᱨ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱢᱮᱱᱟᱭᱟ, ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱠᱚ ᱠᱟᱹᱴᱤᱡ 4ᱴᱟ 5ᱴᱟ ᱥᱮᱫ ᱛᱮᱫᱚ ᱱᱟᱥᱮᱱᱟᱜ ᱮ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱮᱭᱟᱭ, ᱚᱱᱟ ᱛᱮᱜᱮ ᱟᱨ ᱦᱮᱲᱦᱮᱫ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱚ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱤᱭᱟᱹ ᱥᱚᱢᱚᱭ ᱫᱚ ᱞᱟᱭᱤᱵᱷ ᱡᱮ ᱠᱚᱱᱴᱤᱱᱤᱭᱩ ᱨᱤᱧ ᱛᱟᱦᱮᱸ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ ᱫᱤᱱᱟᱹᱢ ᱜᱮ, ᱚᱱᱠᱟ ᱫᱚ ᱵᱟᱝ᱾ ᱚᱠᱟ ᱞᱮᱠᱟ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟ ᱥᱚᱢᱚᱭᱤᱧ ᱧᱟᱢ ᱮᱫᱟ, ᱚᱱᱮ ᱚᱱᱠᱟ ᱜᱤᱧ ᱞᱟᱭᱤᱵᱷ ᱮᱫᱟ᱾ ᱢᱟᱱᱮ ᱞᱟᱭᱤᱵᱷ ᱠᱚᱨᱮᱱᱟᱜ ᱴᱷᱤᱠᱟᱹᱬ ᱜᱮ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱛᱤᱧᱟᱹ, ᱥᱟᱹᱨᱤ ᱠᱟᱛᱷᱟ ᱢᱮᱱ ᱛᱮᱫᱚ᱾ ᱞᱟᱭᱤᱵᱷ ᱡᱮ ᱠᱚᱱᱴᱤᱱᱤᱭᱩ ᱨᱤᱧ ᱛᱟᱦᱮᱱᱟ, ᱵᱮᱥ ᱥᱟᱺᱦᱤᱡ ᱤᱧ ᱞᱟᱭᱤᱵᱷ ᱤᱫᱤᱭ ᱛᱟᱵᱚᱱᱟ, ᱚᱱᱠᱟ ᱜᱮ ᱵᱟᱭ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱠᱚᱢᱮᱱᱴ ᱠᱚ ᱟᱨᱦᱚᱸ ᱵᱚᱱᱫᱚᱭᱮᱱᱟ ᱥᱮ ᱪᱮᱫ? ᱱᱤᱝᱠᱟᱹ ᱵᱮᱯᱟᱨ ᱠᱟᱱ᱾ ᱟᱨ ᱥᱟᱹᱨᱤ ᱜᱮ ᱵᱟᱹᱵᱩ, ᱦᱮᱸ, ᱥᱟᱹᱨᱤ ᱫᱚ ᱥᱟᱹᱨᱤ ᱜᱮ, ᱦᱚᱸᱜᱼᱚ ᱱᱚᱝᱠᱟ ᱟᱹᱛᱩ ᱫᱤᱥᱚᱢ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱹᱢᱤ, ᱦᱮᱲᱦᱮᱫ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱚ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱥᱟᱶᱛᱮ ᱟᱨᱦᱚᱸ ᱱᱚᱝᱠᱟᱭ ᱡᱟᱹᱯᱩᱫ ᱫᱟᱭ, ᱛᱟᱨᱯᱚᱨ ᱱᱚᱜᱼᱚ ᱱᱚᱝᱠᱟ ᱜᱚᱱᱰᱚᱜᱳᱞ ᱪᱟᱵᱟ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱜᱼᱚᱭ ᱛᱚ ᱱᱤᱛ ᱜᱷᱟᱹᱲᱤ ᱜᱮ ᱦᱮᱲᱦᱮᱫ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱞᱤᱧ ᱨᱩᱣᱟᱹᱲ ᱦᱮᱡ ᱮᱱᱛᱮ, ᱤᱧ ᱫᱚ ᱟᱹᱴᱩ ᱯᱟᱹᱴᱩᱧ, ᱢᱟᱱᱮ ᱩᱥᱟᱹᱨᱟ ᱫᱷᱟᱨᱟ ᱜᱤᱧ ᱯᱷᱟᱨᱪᱟ ᱯᱷᱟᱹᱨᱪᱤ ᱠᱟᱛᱮ, ᱡᱚᱢ ᱵᱟᱲᱟ ᱠᱟᱛᱮ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱤᱧ ᱡᱤᱨᱟᱹᱣ ᱵᱟᱲᱟ ᱜᱚᱫ ᱮᱱᱟ᱾ ᱟᱡ ᱫᱚ ᱟᱹᱣᱨᱤ ᱡᱚᱢᱟᱭ, ᱚᱱᱟ ᱥᱟᱦᱟᱱ ᱢᱟᱦᱟᱱ, ᱥᱟᱦᱟᱱ ᱠᱚᱜᱮ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱮ ᱜᱟᱹᱰᱤᱡ ᱵᱟᱲᱟᱭᱮᱫ ᱛᱟᱦᱮᱸᱫ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱩᱢᱩᱞ ᱥᱮᱫ ᱮ ᱨᱟᱠᱟᱵᱮᱫ ᱛᱟᱦᱮᱸᱫ᱾ ᱡᱟᱹᱯᱩᱫ ᱢᱟ ᱫᱤᱱᱟᱹᱢᱮ ᱡᱟᱹᱯᱩᱫ ᱫᱟᱭ, ᱟᱫᱚ ᱚᱱᱟ ᱦᱚᱛᱮᱡ ᱛᱮᱜᱮ ᱥᱟᱶ ᱥᱟᱶ ᱛᱮᱜᱮ ᱵᱟᱹᱞᱤᱧ ᱛᱟᱦᱮᱸ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, 1 ᱜᱷᱚᱱᱴᱟ ᱦᱚᱸ ᱥᱚᱢᱚᱭ ᱵᱟᱹᱞᱤᱧ ᱧᱟᱢ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱤᱛ ᱦᱚᱸ ᱚᱱᱮ ᱵᱟᱵᱮᱨ ᱠᱚ ᱤᱫᱤ, ᱢᱮᱨᱚᱢ ᱱᱚᱛᱮ ᱨᱮᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ ᱪᱟᱹᱲᱭᱟᱹᱣ ᱨᱮ, ᱩᱱᱠᱩᱧ ᱟᱲᱟᱜ ᱠᱮᱫ ᱠᱚ ᱠᱷᱟᱱ ᱢᱮᱛᱟᱭ ᱠᱟᱹᱱᱟᱹᱧ, "ᱱᱟᱥᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱛᱟᱦᱮᱱ ᱢᱮ, ᱛᱟᱨᱯᱚᱨ ᱦᱟᱸᱜ ᱫᱟᱜ ᱢᱟ ᱥᱚᱠᱛᱚ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱ ᱞᱮᱠᱟᱧ ᱧᱮᱞ ᱮᱫᱟ ᱯᱩᱸᱰ ᱜᱮ, ᱚᱱᱛᱮ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱤᱧ ᱩᱫᱩᱜ ᱟᱵᱚᱱ ᱜᱮ᱾ ᱚᱱᱮ ᱚᱱᱛᱮ ᱫᱚ ᱯᱩᱸᱰ ᱜᱮ ᱧᱮᱞᱚᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱚᱱᱮ ᱚᱱᱛᱮ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱯᱩᱸᱰ ᱜᱮ ᱧᱮᱞᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱛᱮᱦᱮᱧ ᱢᱟ ᱥᱟᱨᱟ ᱜᱷᱟᱹᱲᱤ ᱜᱮ ᱜᱷᱟᱱᱮ ᱜᱷᱟᱱᱮ ᱱᱚᱛᱮ ᱢᱟᱭ ᱡᱟᱹᱯᱩᱫ ᱮᱫᱟᱭ᱾ ᱫᱩᱲᱩᱵ ᱞᱮᱱ ᱜᱮ ᱱᱚᱣᱟ ᱫᱟᱨᱮ ᱵᱩᱴᱟᱹ ᱥᱮᱫ ᱨᱮᱜᱮ ᱦᱟᱸᱜ, ᱟᱨᱦᱚᱸ ᱪᱚᱲᱠᱟᱱᱤ ᱢᱟ ᱦᱟᱸᱜ ᱟᱨᱦᱚᱸ ᱵᱚᱛᱚᱨ ᱜᱮ᱾ ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱵᱮᱯᱟᱨ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱛᱮᱦᱮᱧ ᱢᱟ ᱟᱯᱮᱭᱟᱜ ᱞᱟᱭᱤᱵᱷ ᱨᱮᱦᱚᱸ ᱦᱟᱸᱜ, ᱡᱚᱵᱟ ᱵᱞᱚᱜ, ᱟᱹᱵᱤᱱᱟᱜ ᱞᱟᱭᱤᱵᱷ ᱨᱮᱦᱚᱸ ᱵᱟᱹᱧ ᱥᱮᱴᱮᱨ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱫᱟ᱾ ᱵᱮᱥᱛᱚ, ᱥᱟᱨᱟ ᱜᱷᱟᱹᱲᱤ ᱵᱮᱥᱛᱚ ᱦᱟᱱᱟ ᱱᱟᱣᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱵᱷᱤᱛᱤᱨ ᱨᱮᱜᱮ ᱥᱚᱨᱴ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱠᱚ, ᱞᱚᱝ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱠᱚ ᱥᱚᱢᱚᱭ ᱜᱮ ᱵᱟᱹᱞᱤᱧ ᱧᱟᱢ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱵᱮᱥ ᱫᱷᱟᱨᱟ ᱞᱤᱧ ᱵᱮᱱᱟᱣᱟ ᱢᱚᱱᱮᱨ ᱢᱚᱛᱚ, ᱟᱹᱞᱤᱧᱟᱜ ᱢᱚᱱᱮᱨ ᱢᱚᱛᱚ, ᱡᱮ ᱥᱟᱶ ᱥᱟᱶᱛᱮ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱞᱤᱧ ᱞᱩᱦᱩᱫ ᱵᱟᱲᱟᱭᱟ, ᱚᱱᱠᱟ ᱦᱚᱸ ᱵᱟᱭ ᱜᱟᱱᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱫᱤᱱ ᱠᱷᱚᱱ ᱡᱟᱹᱯᱩᱫ ᱮᱫᱟᱭ, ᱦᱩᱭᱱᱟ 3 ᱢᱟᱦᱟ ᱠᱚᱱᱴᱤᱱᱤᱭᱩ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ᱾ ᱛᱚ ᱟᱨᱦᱚᱸ 4-5 ᱢᱟᱦᱟ ᱠᱚ ᱢᱮᱱ ᱫᱟᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱱ ᱜᱮᱭᱟ ᱢᱮᱱᱛᱮ᱾ ᱟᱨᱦᱚᱸ ᱠᱚ ᱢᱮᱱᱫᱟ ᱛᱚ 4-5 ᱢᱟᱦᱟ ᱛᱟᱦᱮᱱ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱛᱚ ᱪᱮᱫ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ ᱦᱟᱯᱮ, ᱞᱟᱹᱭ ᱵᱟᱭ ᱜᱟᱱᱚᱜ ᱠᱟᱱᱟᱭ᱾ ᱚᱠᱟ ᱫᱤᱱ ᱦᱚᱸ ᱵᱮᱥ ᱧᱚᱜ, ᱟᱥᱟᱲ ᱵᱚᱸᱜᱟ ᱠᱷᱚᱱ ᱚᱠᱟ ᱫᱤᱱ ᱢᱤᱫ ᱦᱚᱯᱛᱟ ᱞᱮᱠᱟ ᱦᱚᱸ ᱠᱚᱱᱴᱤᱱᱤᱭᱩ ᱵᱟᱭ ᱥᱤᱛᱩᱝ ᱠᱟᱫᱟᱭ᱾ ᱫᱤᱱᱟᱹᱢ ᱢᱤᱫ ᱫᱤᱱ ᱪᱷᱟᱲᱟ ᱢᱤᱫ ᱫᱤᱱ ᱪᱷᱟᱲᱟ ᱫᱟᱜ ᱡᱟᱹᱯᱩᱫ, ᱫᱟᱜ ᱡᱟᱹᱯᱩᱫ, ᱚᱱᱟ ᱛᱟᱞᱟ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱜᱮ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱚᱦᱚᱸ ᱦᱩᱭ ᱤᱫᱤᱭᱮᱱᱟ, ᱨᱚᱦᱚᱭ ᱠᱚ ᱦᱩᱭ ᱤᱫᱤᱭᱮᱱᱟ, ᱦᱮᱲᱦᱮᱫ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱚ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱛᱟᱞᱟ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱜᱮ ᱱᱚᱝᱠᱟ ᱡᱷᱟᱢᱮᱞᱟ᱾ ᱟᱨ ᱪᱮᱫ ᱮᱢ ᱢᱮᱱᱟ, ᱡᱟᱞᱟ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱡᱟᱞᱟ ᱜᱮᱢ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣᱟ᱾ ᱜᱷᱟᱱᱮ ᱜᱷᱟᱱᱮ ᱡᱟᱹᱯᱩᱫᱟᱭ, ᱜᱷᱟᱱᱮ ᱜᱷᱟᱱᱮ ᱟᱨᱦᱚᱸ ᱜᱷᱟᱱᱮ ᱫᱚ ᱵᱟᱝ, ᱫᱟᱜ ᱫᱤᱱ ᱫᱚ ᱫᱟᱜ ᱦᱚᱸ ᱞᱟᱹᱠᱛᱤ ᱠᱟᱱᱟ, ᱵᱟᱝ ᱫᱟᱜ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱛᱚ ᱟᱨᱦᱚᱸ ᱥᱚᱢᱚᱥᱥᱟ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱦᱮᱸ, ᱫᱤᱱᱟᱹᱢ ᱜᱮ ᱡᱟᱹᱯᱩᱫ ᱮᱫᱟᱭ, ᱫᱤᱱᱟᱹᱢ ᱠᱷᱟᱱ ᱫᱤᱱᱟᱹᱢ᱾ ᱟᱹᱲᱤᱥ ᱜᱮ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱜ ᱠᱟᱱᱟ ᱱᱤᱱᱟᱹᱜ ᱫᱟᱜ ᱫᱚ᱾ ᱟᱵᱚᱦᱟᱣᱟ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱡᱮ ᱵᱟᱠᱚ ᱢᱮᱱᱫᱟ ᱟᱫᱚ ᱵᱟᱭ ᱡᱟᱹᱯᱩᱫᱟ, ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱢᱟ ᱵᱟᱭ ᱧᱮᱞᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱢᱤᱫ ᱛᱟᱭᱱᱚᱢ ᱢᱤᱫ ᱱᱤᱢᱱᱚ ᱪᱟᱯ ᱨᱟᱠᱟᱵ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱥᱟᱶᱛᱮ ᱱᱚᱝᱠᱟᱭ ᱡᱟᱹᱯᱩᱫ ᱤᱫᱤᱭᱮᱫᱟᱭ, ᱟᱹᱰᱤ ᱦᱚᱨᱚᱵᱚᱨᱚ᱾ ᱱᱤᱭᱟᱹ ᱡᱟᱹᱯᱩᱫ ᱜᱮ ᱯᱟᱞᱮ ᱱᱤᱭᱟᱹ ᱵᱷᱟᱫᱚᱨ, ᱢᱟᱱᱮ ᱵᱷᱟᱫᱚᱨ ᱪᱟᱸᱫᱚ ᱵᱚᱸᱜᱟ, ᱵᱷᱟᱫᱚᱨ ᱢᱟᱥ ᱫᱚ ᱯᱩᱨᱟᱹ ᱪᱮᱫ ᱪᱚ ᱯᱟᱨᱚᱢᱟᱭ ᱱᱤᱝᱠᱟᱹ ᱠᱟᱛᱮᱫ ᱜᱮ᱾ ᱥᱨᱟᱵᱚᱱ ᱢᱟᱥ ᱫᱚ ᱤᱱᱠᱟᱹ ᱠᱟᱛᱮᱫ ᱜᱮ ᱯᱟᱨᱚᱢ ᱠᱮᱫᱟᱭ᱾ ᱟᱨ ᱪᱮᱫ ᱮᱢ ᱞᱟᱹᱭᱟ, ᱚᱠᱟ ᱨᱮᱪᱚ ᱨᱤᱢᱤᱞ ᱪᱤᱠᱟᱹ ᱟᱠᱟᱱ ᱪᱚ, ᱞᱟᱹᱭ ᱵᱟᱭ ᱜᱟᱱᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱫᱚᱧ ᱵᱷᱟᱹᱵᱤᱛ ᱠᱮᱫᱟ ᱛᱮᱦᱮᱧ ᱢᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱴᱷᱤᱠ ᱯᱮᱭᱟ ᱜᱟᱱᱤᱧ ᱰᱟᱞᱟᱣ ᱞᱮᱫᱟ, ᱟᱫᱚ ᱵᱟᱹᱧ ᱰᱟᱞᱟᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱫᱟ᱾ ᱟᱫᱚᱧ ᱞᱟᱹᱭᱫᱟ ᱦᱟᱯᱮ ᱦᱟᱸᱜ ᱤᱧ ᱞᱟᱭᱤᱵᱷ ᱞᱮᱜᱮ, ᱟᱨ ᱢᱮᱨᱚᱢ ᱠᱚᱧ ᱜᱩᱯᱤ ᱠᱚᱣᱟ, ᱥᱟᱶᱛᱮᱧ ᱞᱟᱭᱤᱵᱷ ᱛᱚᱨᱟ ᱠᱟᱜᱼᱟ᱾ ᱦᱮᱸ, ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱥᱟᱶ ᱦᱚᱸ ᱨᱚᱯᱚᱲ ᱵᱟᱲᱟ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ ᱟᱨ ᱢᱮᱨᱚᱢ ᱜᱩᱯᱤ ᱦᱚᱸ ᱦᱩᱭᱩᱜ ᱛᱤᱧᱟ᱾ ᱤᱱᱟᱹ ᱤᱱᱠᱟᱹ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱛᱤᱧ, ᱟᱹᱰᱤ ᱫᱩᱠ ᱥᱩᱠ ᱜᱮ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱠᱚᱫᱚ᱾ ᱠᱟᱹᱢᱤ ᱡᱚᱝ ᱦᱚᱲᱟᱜ ᱫᱚ ᱟᱫᱚ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟ ᱫᱚ ᱱᱤᱝᱠᱟᱹᱱ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱠᱚᱜᱮ ᱛᱟᱦᱮᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱞᱟᱭᱤᱵᱷ ᱠᱚᱨᱮ ᱦᱚᱸ ᱦᱚᱲ ᱜᱮ ᱵᱟᱝ ᱠᱚ ᱦᱤᱡᱩᱜᱼᱟ, ᱵᱟᱝᱪᱚ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟ ᱠᱚ ᱠᱚᱭᱚᱜ ᱴᱚᱣᱟᱹᱧ ᱛᱮ, ᱵᱷᱩᱛ ᱞᱮᱠᱟ ᱠᱚ ᱠᱚᱭᱚᱜ ᱴᱚᱣᱟᱹᱧᱟ, ᱜᱷᱟᱱᱮ ᱠᱚ ᱫᱟᱹᱲᱟ ᱠᱚ᱾ ᱟᱨ ᱦᱟᱹᱠᱩ ᱠᱚ ᱥᱟᱵ ᱮᱫ ᱠᱚᱣᱟ ᱥᱮ ᱵᱟᱝ? ᱟᱹᱲᱤᱥ ᱠᱟᱱᱟᱞᱮ ᱦᱟᱹᱠᱩ ᱥᱟᱵ ᱥᱟᱵ ᱛᱮ᱾ ᱢᱟᱱᱮ ᱦᱚᱸᱜᱼᱚᱭ ᱱᱤᱭᱟᱹ ᱦᱟᱱᱮ, ᱢᱟᱱᱮ ᱛᱮᱦᱮᱧ ᱦᱚᱸᱞᱮ ᱥᱟᱵ ᱠᱟᱫ ᱠᱚᱣᱟ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱜᱮ, ᱦᱚᱞᱟ ᱦᱚᱸᱞᱮ ᱥᱟᱵ ᱞᱮᱫ ᱠᱚᱣᱟ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱜᱮ᱾ ᱟᱫᱚ ᱞᱚᱝ ᱵᱞᱚᱜ ᱤᱧ ᱵᱮᱱᱟᱣ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱯᱟᱞᱮ ᱯᱮ ᱧᱮᱞ ᱠᱮ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱟᱫᱚ ᱞᱚᱝ ᱵᱞᱚᱜ ᱢᱟ ᱵᱟᱹᱧ ᱵᱮᱱᱟᱣ ᱮᱫᱟ ᱱᱮᱛᱟᱨ᱾ ᱜᱟᱱ ᱫᱚ ᱜᱟᱱ ᱠᱚᱜᱼᱟ, ᱞᱟᱦᱟ ᱢᱟ ᱞᱚᱝ ᱵᱞᱚᱜ ᱤᱧ ᱵᱮᱱᱟᱣᱮᱫ ᱛᱟᱦᱮᱸᱫ, ᱚᱱᱟ ᱠᱚᱦᱚᱸ ᱤᱭᱟᱹ ᱛᱚᱨᱟᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱫ᱾ ᱟᱫᱚ ᱞᱚᱝ ᱵᱞᱚᱜ ᱵᱟᱹᱧ ᱵᱮᱱᱟᱣᱮᱫ ᱛᱮ, ᱵᱟᱝᱠᱷᱟᱱ ᱱᱮᱛᱟᱨ ᱫᱚ ᱦᱟᱹᱠᱩ ᱫᱚ ᱫᱤᱱᱟᱹᱢ ᱜᱮ ᱦᱟᱸᱜ ᱥᱟᱵ ᱮᱫ ᱠᱚᱣᱟᱞᱮ᱾ ᱟᱨ ᱦᱟᱹᱠᱩ ᱦᱚᱸ ᱟᱹᱰᱤ ᱵᱟᱹᱲᱛᱤ ᱠᱚ ᱦᱟᱹᱠᱩ ᱠᱟᱱᱟ, ᱟᱹᱰᱤ ᱢᱟᱱᱮ ᱮᱴᱟᱜ ᱮᱴᱟᱜ ᱵᱚᱪᱷᱚᱨ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱫᱚ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱠᱚ ᱦᱟᱹᱠᱩ ᱠᱟᱱᱟ ᱱᱤᱭᱟᱹ ᱥᱮᱨᱢᱟ ᱫᱚ᱾ ᱪᱮᱫᱟᱜ ᱥᱮ ᱚᱠᱚᱭ ᱜᱮ ᱵᱟᱹᱫᱽ ᱵᱟᱹᱭᱦᱟᱹᱲ ᱥᱮᱫ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟᱭ, ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱠᱟᱛᱮ ᱠᱚ ᱥᱟᱵ ᱟᱹᱜᱩᱭᱮᱫ ᱠᱚᱣᱟ ᱠᱚ ᱡᱷᱚᱛᱚ ᱜᱮ᱾ ᱢᱟᱱᱮ ᱮᱠᱟᱞ ᱞᱚᱥ ᱫᱚ ᱵᱟᱝ ᱠᱚ ᱞᱚᱥᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱢᱟᱱᱮ ᱪᱟᱣ ᱞᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱜᱮ 1 ᱠᱤᱞᱳ 500, 2 ᱠᱤᱞᱳ ᱱᱚᱝᱠᱟ ᱠᱚ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱠᱚ ᱛᱤ ᱛᱮᱜᱮ᱾ ᱢᱟᱱᱮ ᱡᱟᱞ ᱯᱷᱟᱞ ᱤᱫᱤ ᱞᱮᱠᱷᱟᱱ, ᱡᱟᱞ ᱠᱚ ᱤᱫᱤ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱛᱟᱦᱚᱞᱮ ᱟᱨᱦᱚᱸ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱠᱚ ᱦᱩᱭ ᱠᱚᱜᱼᱟ᱾ ᱡᱟᱞ ᱠᱚᱫᱚ ᱵᱟᱝ ᱤᱫᱤᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱮᱢᱱᱤ ᱱᱚᱨᱢᱮᱞ ᱤᱭᱟᱹ ᱛᱮᱜᱮ, ᱛᱤ ᱛᱮᱜᱮ᱾ ᱢᱟᱱᱮ ᱚᱱᱟ ᱰᱚᱰᱷᱟ ᱠᱚᱨᱮ ᱪᱟᱯᱚ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱜᱮᱠᱚ᱾ ᱚᱱᱛᱮ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱢᱮᱨᱚᱢ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ ᱚᱱᱛᱮ? ᱦᱟᱯᱮ, ᱫᱟᱜ ᱮᱫᱟᱭ᱾ ᱱᱚᱛᱮ᱾ ᱞᱟᱭᱤᱴ ᱫᱚ ᱵᱚᱱᱫᱚ ᱦᱩᱭᱩᱜ ᱛᱤᱧᱟ ᱥᱮ ᱪᱤᱠᱟᱹ ᱦᱩᱭᱩᱜ ᱛᱤᱧᱟ ᱦᱟᱸᱜ? ᱱᱚᱜᱼᱚ ᱱᱚᱝᱠᱟ ᱫᱟᱜ ᱧᱩᱨᱦᱟᱹᱭᱮᱱᱟ᱾ ᱟᱹᱲᱤᱥ ᱜᱮᱢ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣᱟ᱾ ᱫᱟᱜ ᱵᱚᱛᱚᱨ ᱛᱤᱧ ᱫᱟᱹᱲ ᱠᱮᱫᱟ ᱟᱹᱰᱤ ᱥᱚᱠᱛᱚ᱾ ᱯᱟᱨᱚᱢᱮᱱᱟ᱾ ᱱᱚᱝᱠᱟ ᱫᱟᱜ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱢᱤᱫ ᱢᱟᱱᱮ ᱞᱚᱦᱚᱫ ᱫᱚᱭ ᱞᱚᱦᱚᱫ ᱦᱚᱴᱚ ᱠᱟᱢ ᱜᱮᱭᱟᱭ᱾ ᱟᱨᱦᱚᱧ ᱛᱟᱲᱟᱢ ᱞᱮᱜᱮ᱾ ᱵᱟᱹᱫᱽ ᱵᱟᱹᱭᱦᱟᱹᱲ ᱨᱮᱱ ᱦᱟᱹᱠᱩ ᱠᱚᱫᱚ ᱟᱹᱰᱤ ᱜᱮᱠᱚ ᱥᱤᱵᱤᱞᱟᱠᱚ, ᱢᱟᱱᱮ ᱪᱮᱫ ᱠᱚ ᱞᱟᱹᱭᱟᱠᱚ ᱩᱱᱠᱩ ᱤᱭᱟᱹ ᱦᱟᱹᱠᱩ, ᱠᱤᱨᱤᱧ ᱦᱟᱹᱠᱩ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱫᱚ ᱟᱹᱰᱤ ᱠᱚ, ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱠᱚᱣᱟ ᱚᱱᱟ ᱫᱷᱟᱨᱮ᱾ ᱛᱟᱦᱚᱞᱮ ᱱᱚᱣᱟ ᱞᱟᱴᱟ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱜᱮ ᱟᱹᱣᱨᱤ ᱠᱚ ᱩᱰᱩᱠᱚᱜᱼᱟ᱾ ᱦᱟᱱᱛᱮ ᱟᱞᱚ ᱠᱚ ᱩᱰᱩᱠᱚᱜ ᱢᱟ, ᱤᱱᱟᱹᱜᱮ᱾ ᱱᱤᱛ ᱜᱷᱟᱹᱲᱤᱡ ᱜᱮᱞᱤᱧ ᱟᱲᱟᱜ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚᱣᱟ ᱦᱟᱸᱜ᱾ ᱫᱟᱜ ᱫᱚ ᱵᱟᱝ ᱵᱚᱞᱚ ᱟᱠᱟᱱ ᱛᱟᱢᱟ? ᱢᱳᱵᱟᱭᱤᱞ ᱨᱮ ᱚᱱᱛᱮᱧ ᱩᱰᱩᱠᱚᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱫ, ᱪᱤᱠᱟᱹᱧ ᱫᱟᱹᱲ ᱨᱩᱣᱟᱹᱲ ᱮᱱᱟ᱾ ᱚᱱᱮ ᱤᱭᱟᱹ ᱠᱟᱱ ᱛᱟᱢ ᱫᱚ ᱫᱤᱭᱟ ᱫᱷᱟᱨᱮ᱾ ᱞᱚᱦᱚᱫ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱵᱟᱝ ᱵᱚᱞᱚᱱᱟ᱾ ᱵᱚᱞᱚᱱ ᱢᱟ ᱠᱷᱟᱨᱟᱯᱚᱜᱼᱟ, ᱟᱫᱚ ᱪᱮᱫ? ᱤᱱᱟᱹ ᱟᱨᱚ ᱱᱟᱣᱟᱱᱟᱜ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ᱾ ᱵᱷᱩᱛ, ᱵᱷᱩᱛ᱾ ᱦᱮᱸ? ᱚᱱᱟ ᱠᱚᱨᱮ ᱛᱩᱭᱩ ᱥᱤᱭᱟᱹᱲ ᱠᱚ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱟᱹᱰᱤ ᱵᱟᱹᱲᱛᱤ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱩᱱᱠᱩ ᱢᱮᱨᱚᱢ ᱵᱩᱥᱟᱹᱜ ᱫᱚ ᱡᱷᱚᱛᱚ ᱠᱚ ᱡᱚᱢ ᱠᱟᱜ ᱠᱚ ᱛᱟᱞᱮᱭᱟ᱾ ᱩᱱᱠᱩ ᱦᱩᱰᱤᱧ ᱦᱩᱰᱤᱧ ᱠᱚ ᱢᱚᱬᱮ ᱛᱩᱨᱩᱭ ᱜᱚᱴᱟᱝ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱ ᱛᱟᱞᱮᱭᱟ, ᱡᱷᱚᱛᱚ ᱠᱚ ᱡᱚᱢ ᱠᱟᱜ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱞᱟᱴᱟᱧ ᱩᱫᱩᱜ ᱟᱯᱮ ᱜᱮ᱾ ᱦᱚᱸᱜᱼᱚ ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱞᱟᱴᱟ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱩᱯᱟᱹᱭ ᱵᱟᱹᱱᱩᱜᱼᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱠᱚᱨᱮ ᱜᱮ ᱦᱟᱸᱜ ᱱᱤᱛᱚᱜ ᱫᱚ ᱤᱭᱟᱹ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱠᱚᱨᱮ ᱜᱮ ᱟᱲᱟᱜ ᱠᱟᱠᱚ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱮᱱᱛᱮ ᱨᱮᱦᱚᱸ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱵᱩᱥᱟᱹᱜ ᱫᱚ ᱥᱮ, ᱦᱚᱞᱟ ᱜᱮ ᱦᱚᱸᱜᱼᱚ ᱱᱚᱣᱟ ᱯᱷᱟᱸᱠ ᱨᱮ ᱢᱚᱬᱮ ᱜᱚᱴᱟᱝ ᱛᱩᱭᱩ ᱦᱚᱸᱜᱼᱚ ᱱᱚᱰᱮ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱸ ᱦᱮᱡ ᱞᱮᱱᱟ, ᱩᱰᱩᱠ ᱞᱮᱱᱟ ᱠᱚ ᱞᱟᱴᱟ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱦᱚᱞᱟᱱᱚᱜ ᱜᱮ᱾ ᱟᱪᱪᱷᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱠᱚᱨᱮᱱᱟᱜ ᱞᱟᱴᱟ ᱟᱹᱰᱤ ᱵᱟᱹᱲᱛᱤ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱠᱚᱢ ᱫᱚ ᱵᱟᱝ᱾ ᱟᱹᱰᱤ ᱠᱚ ᱞᱚᱠᱥᱟᱱ ᱟᱠᱟᱫᱤᱧᱟ ᱚᱱᱟ ᱠᱚᱨᱮ ᱛᱩᱭᱩ ᱥᱤᱭᱟᱹᱲ᱾ ᱟᱹᱰᱤ ᱵᱟᱹᱲᱛᱤ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱪᱮᱫ ᱤᱧ ᱞᱟᱹᱭᱟ, ᱡᱷᱚᱛᱚ ᱠᱚ ᱞᱚᱠᱥᱟᱱ ᱟᱠᱟᱫᱤᱧᱟ᱾ ᱪᱟᱞᱟᱣᱮᱱ ᱥᱮᱨᱢᱟ ᱨᱮᱦᱚᱸ ᱠᱚ ᱞᱚᱠᱥᱟᱱ ᱟᱠᱟᱫ ᱛᱤᱧᱟ, ᱵᱮᱵᱽᱥᱟ ᱜᱮᱠᱚ ᱪᱟᱵᱟᱭᱮᱫ ᱛᱤᱧᱟ ᱠᱚ᱾ ᱢᱮᱨᱚᱢ ᱵᱮᱵᱽᱥᱟ ᱫᱚᱠᱚ ᱪᱟᱵᱟᱭᱮᱫ ᱛᱤᱧᱟ᱾ ᱩᱱᱠᱩ ᱞᱟᱹᱴᱩ ᱞᱟᱹᱴᱩ ᱢᱮᱨᱚᱢ ᱠᱚᱜᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱢᱟᱨᱟᱝ ᱠᱚᱜᱮ, ᱟᱨ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱦᱚᱯᱚᱱ ᱠᱚᱫᱚ ᱡᱷᱚᱛᱚ ᱠᱚ ᱡᱚᱢ ᱪᱟᱵᱟᱭᱮᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱢᱟᱨᱟᱝ ᱠᱚᱢᱟ ᱵᱟᱠᱚ ᱡᱚᱢ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱠᱚ ᱠᱟᱱᱟ, ᱩᱱᱠᱩ ᱞᱟᱹᱴᱩ ᱠᱚᱫᱚ ᱵᱟᱠᱚ ᱡᱚᱢ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱠᱚ ᱠᱟᱱᱟ, ᱟᱨ ᱩᱱᱠᱩ ᱦᱩᱰᱤᱧ ᱠᱚᱫᱚ ᱥᱮ ᱡᱷᱚᱛᱚ ᱠᱚ ᱡᱚᱢ ᱪᱟᱵᱟ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚ ᱛᱤᱧᱟ᱾ ᱟᱹᱰᱤ ᱫᱟᱭᱟ ᱜᱮᱢ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣᱟ᱾ ᱤᱱ ᱫᱤᱱ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱤᱧ ᱜᱩᱯᱤᱭᱮᱫ ᱠᱚᱣᱟ ᱟᱨ ᱢᱮᱨᱚᱢ ᱫᱚ ᱵᱟᱠᱚ ᱵᱟᱹᱲᱚᱜ ᱠᱟᱱ ᱛᱤᱧᱟ ᱱᱩᱠᱩ ᱠᱟᱨᱚᱱ ᱛᱮ ᱛᱩᱭᱩ᱾ ᱩᱯᱟᱹᱭ ᱵᱟᱹᱱᱩᱜᱼᱟ, ᱪᱤᱠᱟᱹ ᱠᱟᱛᱮᱫ ᱱᱩᱠᱩ ᱫᱚ ᱟᱹᱲᱤᱥ ᱪᱟᱵᱟᱢ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣᱟ᱾ ᱥᱟᱨᱟᱫᱤᱱ ᱠᱟᱹᱢᱤ ᱞᱟᱸᱜᱟ ᱠᱟᱛᱮᱫ ᱢᱮᱨᱚᱢ ᱠᱚᱧ ᱜᱩᱯᱤ ᱠᱚᱣᱟ, ᱩᱱᱠᱩ ᱦᱚᱸ ᱡᱩᱫᱤ ᱵᱟᱠᱚ ᱵᱟᱹᱲᱚᱜᱼᱟ ᱟᱨ ᱛᱩᱭᱩ ᱜᱮᱠᱚ ᱡᱚᱢᱮᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱤᱛᱚᱜ ᱩᱯᱟᱹᱭ ᱵᱟᱹᱱᱩᱜ, ᱵᱟᱹᱫᱽ ᱵᱟᱹᱭᱦᱟᱹᱲ ᱥᱮᱫ ᱢᱟ ᱤᱫᱤ ᱵᱟᱝ ᱜᱟᱱᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱜᱼᱚ ᱱᱚᱝᱠᱟ ᱠᱚ ᱪᱟᱥ ᱠᱟᱫᱟ ᱠᱚ, ᱱᱚᱜᱼᱚ ᱱᱚᱝᱠᱟ ᱜᱚᱴᱟ ᱪᱟᱥ ᱦᱩᱭ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱹᱰᱤ ᱵᱟᱹᱲᱛᱤ ᱠᱷᱟᱱ ᱵᱟᱹᱲᱛᱤ ᱛᱩᱭᱩ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱱᱚᱝᱠᱟ ᱜᱚᱴᱟ ᱪᱟᱥ ᱟᱵᱟᱫ ᱠᱚ ᱦᱩᱭ ᱟᱠᱟᱱᱟ ᱥᱮ, ᱦᱩᱲᱩ ᱠᱚᱠᱚ ᱨᱚᱦᱚᱭ ᱟᱠᱟᱫᱟ, ᱚᱱᱟᱛᱮ᱾ ᱟᱨ ᱢᱮᱨᱚᱢ ᱫᱚ ᱦᱚᱸᱜᱼᱚ ᱱᱚᱣᱟ ᱞᱟᱴᱟ ᱨᱮᱜᱮ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱱ ᱛᱤᱧᱟᱹ ᱠᱚ᱾ ᱟᱹᱰᱤ ᱵᱟᱹᱲᱛᱤ ᱛᱩᱭᱩ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ᱾ 4ᱴᱟ ᱥᱟᱰᱮ ᱞᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱜᱮ ᱩᱱᱠᱩ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱠᱚ ᱪᱮᱫᱠᱟ ᱠᱚ ᱦᱩ ᱦᱩᱜᱼᱟ, ᱫᱚᱢᱮ ᱠᱚ ᱦᱩ ᱦᱩᱜᱼᱟ ᱠᱚ᱾ ᱦᱩ ᱦᱩ᱾ ᱪᱮᱫ ᱮᱢ ᱢᱮᱛᱟ ᱠᱚᱣᱟ, ᱛᱩᱭᱩ ᱦᱚᱸ ᱚᱠᱟ ᱨᱮᱫᱚ ᱠᱚ ᱡᱚᱢ ᱠᱚ ᱧᱟᱢᱟ ᱟᱨ ᱪᱮᱫ ᱫᱚᱠᱚ ᱡᱚᱢᱟ? ᱤᱧ ᱨᱮᱱ ᱢᱮᱨᱚᱢ ᱜᱮᱠᱚ ᱡᱚᱢ ᱪᱟᱵᱟ ᱠᱮᱫ ᱠᱚᱣᱟ, ᱚᱱᱟᱜᱮ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱱᱟᱥᱮᱱᱟᱜ ᱠᱷᱟᱨᱟᱯ ᱜᱤᱧ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱠᱮᱫᱟ᱾ ᱱᱮᱥ ᱨᱮᱱ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱟᱱ ᱠᱚ ᱦᱚᱯᱚᱱ ᱞᱮᱱᱟ ᱠᱚ, ᱩᱱᱠᱩ ᱜᱮ ᱡᱷᱚᱛᱚ ᱠᱚ ᱡᱚᱢ ᱪᱟᱵᱟ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱦᱚᱯᱚᱱ ᱠᱚᱫᱚ ᱚᱲᱟᱜ ᱨᱮᱜᱮ ᱛᱚᱞ ᱠᱟᱠᱚ ᱠᱚᱢᱮ, ᱵᱟᱝᱠᱷᱟᱱ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚ ᱡᱚᱢ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱡᱚᱢ ᱪᱟᱵᱟ ᱠᱮᱫ ᱠᱚᱣᱟ ᱠᱚ᱾ ᱟᱫᱚ ᱱᱩᱠᱩ, ᱢᱟᱱᱮ ᱩᱱᱠᱩ ᱞᱟᱹᱴᱩ ᱢᱮᱨᱚᱢ, ᱩᱱᱠᱩ ᱠᱚᱨᱮᱱ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱟᱱ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ ᱥᱮ, ᱟᱞᱮ ᱚᱲᱟᱜ ᱫᱚ ᱞᱟᱴᱟ ᱧᱚᱜ ᱜᱮᱭᱟ, ᱦᱮᱸ, ᱞᱟᱴᱟ ᱟᱨ ᱜᱟᱡᱟᱲ ᱟᱨ ᱚᱲᱟᱜ ᱫᱚ ᱢᱟᱱᱮ ᱞᱟᱜᱟ ᱞᱟᱜᱤ ᱧᱚᱜ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱟᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱫᱷᱟᱨᱮ ᱜᱮᱞᱮ ᱛᱚᱞ ᱠᱮᱠᱚᱣᱟ᱾ ᱟᱫᱚ ᱩᱱᱠᱩ ᱢᱮᱨᱚᱢ ᱫᱚ ᱡᱷᱚᱛᱚ ᱠᱚ ᱡᱚᱢ ᱪᱟᱵᱟ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱪᱮᱫ ᱮᱢ ᱡᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ ᱵᱟᱪᱷᱟ? ᱟᱹᱲᱤᱥ ᱜᱮᱢ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣᱟ᱾ ᱟᱹᱰᱤ ᱥᱮᱯᱴᱤ ᱠᱟᱛᱮᱧ ᱫᱚᱦᱚ ᱠᱮᱫ ᱠᱚ ᱨᱮᱦᱚᱸ ᱱᱤᱭᱟᱹ ᱥᱮᱨᱢᱟ ᱨᱮᱱ ᱫᱚ ᱵᱟᱠᱚ ᱵᱟᱹᱲ ᱞᱮᱱ ᱛᱤᱧᱟ ᱠᱚ᱾ ᱛᱩᱨᱩᱭ ᱜᱚᱴᱟᱝ, ᱛᱩᱨᱩᱭ ᱜᱚᱴᱟᱝ ᱠᱚ ᱡᱚᱢ ᱪᱟᱵᱟ ᱠᱮᱫ ᱠᱚ ᱛᱤᱧᱟ᱾ ᱦᱟᱯᱮ ᱥᱴᱮᱱᱰ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱤᱧ ᱩᱥᱩᱞ ᱞᱮ ᱛᱟᱵᱚᱱ ᱜᱮ᱾ ᱟᱫᱚ ᱛᱤᱸᱜᱩ ᱠᱟᱛᱮ ᱤᱧ ᱨᱚᱯᱚᱲ ᱛᱟᱵᱚᱱ᱾ ᱱᱤᱛ ᱫᱚ ᱴᱷᱤᱠ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱫᱟᱨᱮ ᱨᱮ ᱛᱤᱸᱜᱩ ᱛᱤᱸᱜᱩ ᱵᱚ ᱨᱚᱯᱚᱲᱟ᱾ ᱪᱤᱠᱟᱹᱧ ᱫᱟᱹᱲ ᱠᱮᱫᱟ, ᱞᱟᱸᱜᱟᱭᱮᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱥᱤᱠᱲᱤᱡ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ ᱫᱚᱢᱮ ᱞᱟᱴᱟ ᱠᱚᱨᱮ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱠᱚᱨᱮ ᱜᱤᱧ ᱟᱹᱪᱩᱨ ᱵᱟᱲᱟᱜᱼᱟ, ᱫᱚᱢᱮ ᱥᱤᱠᱲᱤᱡ ᱟᱨ ᱠᱚ ᱜᱮᱨᱮᱧ᱾ ᱟᱨ ᱚᱠᱚᱭ ᱢᱤᱫ ᱦᱚᱲ ᱪᱚᱭ ᱠᱚᱭᱚᱜ ᱠᱟᱫᱟ, ᱵᱟᱭ ᱠᱚᱢᱮᱱᱴ ᱫᱟ᱾ ᱴᱷᱤᱠ ᱜᱮᱭᱟ, ᱪᱚᱞᱚ᱾ ᱚᱱᱟ ᱧᱮᱧᱮᱞ ᱦᱚᱲ ᱦᱚᱸ, ᱦᱮᱸ ᱥᱮ᱾ ᱛᱮᱦᱮᱧᱟᱜ ᱚᱭᱮᱫᱟᱨ ᱫᱚ ᱱᱚᱜᱼᱚ ᱱᱚᱝᱠᱟ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ ᱱᱚᱛᱮ ᱫᱚ᱾ ᱱᱚᱜᱼᱚ ᱱᱚᱝᱠᱟ ᱠᱟᱫᱟᱭ, ᱨᱤᱢᱤᱞ ᱨᱤᱢᱤᱞ ᱧᱮᱞᱚᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱜᱷᱟᱱᱮ ᱜᱷᱟᱱᱮ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱮ ᱫᱟᱜ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱪᱮᱫ ᱤᱧ ᱢᱮᱱᱟ, ᱟᱨᱦᱚᱸ ᱵᱟᱝ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱪᱪᱷᱟ ᱥᱳᱱᱟᱢᱟᱞᱟ ᱵᱟᱹᱦᱩ, ᱟᱨᱦᱚᱸ ᱧᱟᱯᱟᱢ ᱟᱭ, ᱧᱟᱯᱟᱢ ᱟᱭ ᱥᱮ ᱪᱮᱫ? ᱟᱪᱪᱷᱟ ᱥᱳᱱᱟᱢᱟᱞᱟ ᱵᱟᱹᱵᱩ, ᱟᱨᱦᱚᱸ ᱧᱟᱯᱟᱢᱟ, ᱧᱟᱯᱟᱢᱟ, ᱟᱨ ᱵᱚ ᱧᱟᱯᱟᱢᱟ᱾ ᱟᱪᱪᱷᱟ ᱴᱷᱤᱠ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱟᱪᱪᱷᱟ ᱥᱳᱱᱟᱢᱟᱞᱟ ᱵᱟᱹᱵᱩ, ᱟᱨᱦᱚᱸ ᱧᱟᱯᱟᱢᱟ᱾ ᱟᱪᱪᱷᱟ ᱴᱷᱤᱠ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱛᱟᱨᱟᱥ ᱢᱩᱨᱢᱩ, ᱦᱟᱭ ᱦᱮᱞᱳ, ᱡᱚᱦᱟᱨ ᱜᱮ᱾ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟ ᱤᱱᱟᱹ ᱦᱤᱞᱳᱜ ᱱᱟᱢᱵᱟᱨᱤᱧ ᱦᱟᱛᱟᱣ ᱦᱟᱛᱟᱣ ᱛᱤᱧ ᱦᱤᱲᱤᱧ ᱠᱟᱫᱟ ᱦᱟᱸᱜ, ᱛᱮᱦᱮᱧ ᱫᱚᱧ ᱦᱟᱛᱟᱣᱟ᱾ ᱥᱳᱱᱟᱢᱟᱞᱟ ᱵᱟᱹᱵᱩ, 1 ᱠᱤᱞᱳ सोना दे दो। अच्छा ठीक है, दे देंगे, कोई बात नहीं है। 1 किलो नहीं, उसमें ज़्यादा देंगे, 2 किलो। ᱵᱟᱭ᱾ ᱴᱷᱤᱠ ᱜᱮᱭᱟ, ᱡᱚᱵᱟ ᱵᱞᱚᱜ ᱤᱧ ᱯᱟᱦᱴᱟ ᱥᱮᱫ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱟᱹᱰᱤ ᱟᱹᱰᱤ ᱥᱟᱨᱦᱟᱣ ᱞᱟᱭᱤᱵᱷ ᱨᱮ ᱡᱚᱲᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ᱾ 1 किलो नहीं, जितना चाहिए उतना ही दे देंगे, ठीक है, कोई बात नहीं है। मेरे पास जितना सोना है उतना ही दे देंगे, कोई प्रॉब्लम नहीं है। मेरे पास है ना बहुत, इसलिए तो मेरा नाम ही सोनामाला है। नहीं, सोनामाला मतलब है मेरा नाम है सोना और भाभी जी का नाम है माला, इसलिए सोनामाला ब्लॉग चैनल का नाम रख दिया हूँ, सोनामाला ब्लॉग 63। इसलिए दोनों का नाम और रहेगा ना, इसलिए अच्छा लगेगा। सोना और माला एक साथ जोड़ के सोनामाला हो गया। और चैनल का ब्लॉग जोड़ दिया उसमें और 63 जोड़ दिया, सोनामाला ब्लॉग 63 हो गया, एक यूट्यूब चैनल नाम हो गया। अच्छा नाम है। कोई बोलेगा ये तो लड़की लोगों का नाम है। नहीं, लड़की लोगों का नहीं, दोनों, मेरा वाइफ और मेरा एक साथ जुड़ गया। सोना मेरा नाम है और भाभी, मेरा वाइफ का नाम है माला, इसलिए सोना माला हो गया। मेरे ख्याल से अच्छा है, लेकिन लोगों का कैसा ख्याल पता नहीं। दोनों एक साथ सोना और माला ठीक है। लाइव में कोई नहीं आ रहा है इतना। कोई तो आओ, मेरा वॉच टाइम भर जाएगा, लोग नहीं आ रहा है। अभी तो कितना बज रहा है? 3-4 हो गया। ᱡᱚᱢ ᱴᱚᱢ ᱦᱩᱭᱱᱟ, ᱦᱩᱭ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱦᱮᱸ, ᱡᱚᱢ ᱠᱚᱫᱚ ᱦᱩᱭᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱟᱯᱮ ᱜᱮ ᱡᱚᱢ ᱠᱮᱫᱟ ᱯᱮ ᱥᱮ ᱵᱟᱝ? ᱡᱚᱢ ᱠᱚᱫᱚ ᱦᱩᱭᱱᱟ᱾ ᱛᱮᱦᱮᱧ ᱫᱚ ᱦᱟᱸᱜ ᱵᱟᱹᱧ ᱢᱤᱥ ᱢᱮᱭᱟᱹᱧ, ᱪᱮᱫ ᱠᱚᱪᱚᱧ ᱨᱚᱯᱚᱲ ᱨᱚᱯᱚᱲ ᱛᱮ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱮᱰᱤᱴ ᱠᱚ, ᱛᱟᱨᱯᱚᱨ ᱦᱟᱱᱟ ᱱᱟᱣᱟ ᱯᱟᱱᱛᱮ ᱛᱟᱦᱮᱸᱧ᱾ ᱩᱱ ᱦᱤᱞᱳᱜ ᱤᱧ ᱧᱟᱢ ᱞᱮᱫᱮ ᱜᱮᱭᱟ ᱞᱮᱯᱚ ᱦᱚᱸ, ᱢᱮᱛᱟᱫᱮ ᱛᱟᱦᱮᱸᱧ, ᱞᱟᱹᱭ ᱱᱟᱢᱵᱟᱨ ᱤᱢᱟᱹᱧ ᱢᱮᱥᱮ ᱩᱱᱤᱭᱟᱜ᱾ ᱟᱫᱚᱭ ᱞᱟᱹᱭᱫᱟ ᱴᱷᱤᱠ ᱜᱮᱭᱟ ᱦᱟᱸᱜ, ᱟᱫᱚᱧ ᱦᱤᱲᱤᱧ ᱠᱮᱫᱟ ᱤᱧ ᱜᱮ᱾ ᱛᱮᱦᱮᱧ ᱫᱚ ᱦᱟᱸᱜ ᱤᱧ ᱠᱚᱞ ᱟᱢᱟ, ᱠᱚᱞ ᱫᱚ ᱛᱮᱦᱮᱧ ᱫᱚᱧ ᱦᱟᱛᱟᱣᱟ ᱦᱟᱸᱜ, ᱨᱚᱯᱚᱲ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ᱾ ᱵᱮᱥᱟ ᱴᱷᱮᱱ ᱦᱚᱸ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱵᱮᱥᱟ ᱦᱚᱸ ᱱᱤᱭᱟᱹ ᱥᱚᱢᱚᱭ ᱦᱚᱞᱟ ᱫᱚᱭ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ, ᱛᱮᱦᱮᱧ ᱫᱚ ᱠᱟᱹᱢᱤ ᱪᱟᱣ ᱠᱟᱱᱟᱭ᱾ ᱚᱠᱟ ᱴᱟᱭᱤᱢᱤᱧ ᱞᱟᱭᱤᱵᱷ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ज़्यादा से ज़्यादा लोग जुड़ेंगे, कौन सा टाइम लाइव करना पड़ेगा? मेरा एक प्रॉब्लम है, शाम का टाइम ज़्यादा प्रॉब्लम है, इसलिए मेरे घर के पास नेटवर्क नहीं मिलता है, इसलिए ज़्यादा प्रॉब्लम होते हैं। नहीं तो शाम के टाइम लोग टाइम मिलेगा। और ये हमारा सबसे बड़ा प्रॉब्लम है शाम टाइम। की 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 की। एक मेरे संताली से गाना याद कर रहा था, ᱥᱮᱫᱟᱭ ᱨᱚᱯᱚᱲ ᱜᱟᱛᱮᱢ ᱦᱤᱲᱤᱧᱟ᱾ कौन सा पेड़ है ये? ये कौन सा पेड़ है? हिंदी से क्या बोलता है? ये छोटे छोटे काले काले जो जून महीने का वो फल होता है ना, ये वाला। रुको, मैं पत्ता दिखाऊंगी आप लोगों को, ये तो पहचानेगा। जामुन, जामुन नहीं है, हाँ, जामुन ही बोलता है ये। ये पत्ता देख लीजिए, तब समझ में आएगा। जामुन या क्या, हिंदी से क्या बोलता है? जामुन या क्या बोलता है, देख लीजिए पत्ता। बंगाली में क्या बोलते हैं? बंगाली में जाम, जाम बोलता है, जाम गाछ। वो कालो कालो जून महीने का ये फल होता है, जून या, मेरे को इतना याद नहीं आ रहा है। सच है तो सोच लो। हाँ। अच्छा, जामुन ही बोलता है क्या? मेरे ख्याल से जामुन ही। जामुन ही बोलता है। अच्छा है, लेकिन छोटा छोटा वाला ये है। हाँ, जामुन ही, जामुन ही बोलता है। ज़्यादा बड़ा पेड़ नहीं है, छोटा सा है, लेकिन इस साल इतना नहीं हुआ था, कम ही हुआ था, लेकिन मैंने तो खाया नहीं और लोगों खा लिया है, लोगों को। हाँ, जामुन ही, जामुन ही बोलता है। ᱥᱮᱫᱟᱭ ᱨᱚᱯᱚᱲ ᱠᱟᱛᱷᱟᱧ ᱩᱭᱦᱟᱹᱨᱟ, ᱱᱤᱛᱚᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱢᱟᱥᱮᱧ ᱦᱤᱲᱤᱧᱟ᱾ ᱥᱮᱫᱟᱭ ᱨᱚᱯᱚᱲ ᱠᱟᱛᱷᱟᱧ ᱩᱭᱦᱟᱹᱨᱟ᱾ वहाँ गांजा कितने का मिलता है? इधर तो गांजा मेरे को पता नहीं कितना के मिलता है। क्या की करते रहते हो? कितना किलो का मिलता है, लेकिन पता नहीं मेरे को। इधर तो नहीं मिलता है, मैक्सिमम वो 10 किलोमीटर दूरी पे है गंजा। उधर बिकता है, लेकिन मेरे को पता नहीं कैसा करके बिकता है। गांजा को फूंक दिया फू फू फू, बीड़ी को फूंक दिया फू फू फू, ऐसा गाना था ना भोजपुरी वाला। और दारू तो, लोकल दारू तो नहीं मिलता है, वो से रोड जाना पड़ेगा, से क्या बोलता है, होटल जाना पड़ेगा, लोकल तो नहीं मिलता है। मैं पीने वाला जैसा लग रहा हूँ, है? माल पिएंगे हम तो, माल पिएंगे हम तो, माल पिएंगे। कौन सा वाला भाटी बोला था? माल पिएंगे हम तो, माल पिएंगे, ये वाला भाटी से माल पिएंगे। आगे माल पिएंगे। और एक गाना था, बहुत ही ज़्यादा वायरल हुआ था, बीड़ी को फूंक दिया फू फू फू, दारू को नहीं, दारू नहीं, गांजा को फूंक दिया फू फू फू। ऐसा गाना था। क्या गाना था? कोई कमेंट नहीं क्यों नहीं कर रहा है? इतना लोग देख रहे हैं भाई साहब, कमेंट कीजिए। ये हमारा प्यारा सा भाई देख लीजिए, कितना कमेंट किया है, कौन सा कितना कमेंट किया। बाकी दो जना है, लेकिन और एक नहीं कमेंट कर रहा है, सिर्फ देख रहा है। कौन है उधर, कौन है? गांजा को फूंक दिया फू फू फू। चिपका ले सैया फेविकॉल से, चिपका ले सैया फेविकॉल से। लोग देखता है, उधर भी लोग देखता है। मैं बात कर रहा हूँ ना, इसलिए देख रहा है। मोबाइल पे क्या कर रहा है, लोग बोल रहा है, तो सोच रहा है क्या कर रहा है। बीड़ी को फूंक दिया, फू फू फू। आज बहुत टाइम तक रहूँगी लाइव में। वॉच टाइम क्यों नहीं हो रहा है, देखना पड़ेगा। 2 घंटा से रहूँगी ऐसा ही। ᱤᱧ ᱫᱚ ᱢᱮᱱᱟᱧᱟ ᱫᱟᱨᱮ ᱵᱩᱴᱟᱹ ᱨᱮ᱾ দাদা কেমন আছো? খুব ভালো আছি। পথিক শর্টস, অনেক দিন পরে দেখা হলো। বলো, তোমরা বাড়িতে কেমন আছো? ফ্যামিলি কেমন আছে বলো? আমরা সবাই ভালো আছি। আর বলো, তোমরা কেমন আছো? অনেক দিন পরে দেখা হলো। পথিক শর্ট, আমরা সবাই ভালো আছি, সবাই ঠাকুরের দয়া খুব ভালো আছি। ভালো, আচ্ছা ঠিক আছে, সবাই ভালো থাকলেই ভালো। काका जी, अरे मुन्ना और काका जी, कैसे हो? मैं तो बढ़िया हूँ। और आप बताइए काका जी, हालचाल की बताइए। मैं तो बढ़िया हूँ। बहुत बढ़िया यार। अच्छा, ठीक है, ठीक है। और क्या कर रहे हो? अभी तो कुछ भी नहीं। आजकल तो ये काम सब चल रहा है और खेती का काम थोड़ा, क्या, यही काम थोड़ा चल रहा है और थोड़ा थोड़ा वीडियो बना रहा हूँ और शॉर्ट भी अपलोड कर रहा हूँ। टाइम मिल रहा है तो लाइव कर रहा हूँ। चल रहा है ऐसा। वीडियो नहीं डाला यार। फनी, फनी वो अलग से शूट करना पड़ेगा। एक शूट किया था मैंने और वो भी मेरे को अच्छा नहीं लगा, इसलिए थोड़ा सा वो डिलीट कर दिया हूँ और बाद में शूट करना पड़ेगा। एक शूट किया था 4 मिनट का, लेकिन वो अच्छा से, वो बारिश होने से रुक गया क्या, क्लियर नहीं दिखाई दे रहा है, इसलिए वो रिजेक्ट कर दिया। फिर से शूट करना पड़ेगा। हर दिन बारिश हो रहा है ना, इसलिए टाइम नहीं मिल रहा है। वीडियो नहीं डाला यार फनी। हाँ तो क्या हुआ, अपलोड क्यों नहीं किया? वो थोड़ा सा क्वालिटी अच्छा नहीं आ रहा है। इतना एडिट किया हूँ लेकिन क्वालिटी ज़्यादा अच्छा नहीं आ रहा है, इसलिए वो रिजेक्ट कर दिया। 4 मिनट 2 दिन से शूट किया, 2 दिन लगा 4 मिनट का। वो फनी मेरा ख्याल से अच्छा है, लेकिन मेरे को थोड़ा सा ऐसा लग रहा है, लेकिन नहीं चलेगा, नहीं चलेगा, क्वालिटी अच्छा नहीं है, इसलिए रिजेक्ट मार दिया। फिर से बनाना पड़ेगा। हाँ तो क्या हुआ, अपलोड कर दीजिए। बकरी के साथ बनाना फनी वीडियो। ठीक है, ठीक है, फिर चलेगा। बकरी के साथ बनाना पड़ेगा, नहीं तो एक बहुत 2 दिन लगा। वो थोड़ा थोड़ा क्लिप अच्छा ध्यान से कर दिया, लेकिन क्वालिटी अच्छा ना, मेरे को अच्छा नहीं लगा क्वालिटी। फनी वीडियो का क्वालिटी अच्छा होना चाहिए, लेकिन इफेक्ट अच्छा लगा और जो फनी इफेक्ट का, लेकिन सब ठीक था, लेकिन क्वालिटी मेरे को अच्छा नहीं लगा, इसलिए रिजेक्ट कर दिया, फिर शूट करना पड़ेगा। वॉच टाइम में नहीं हो रहा है ना, इसलिए एक देना पड़ेगा शॉर्ट, फनी शॉर्ट देना पड़ेगा, 1, 2, 3, 4 मिनट, 3 मिनट, 4 मिनट का देना पड़ेगा, नहीं तो वॉच टाइम नहीं हो पा रहा है। कब डॉलर बनेगा, कब मोनेटाइज होगा और कितना दिन ऐसा चलेगा? मेरे को 2 साल तो होने वाला है, लेकिन अच्छा से नहीं चल रहा है ना। लाइव कर रहा हूँ लेकिन वॉच टाइम नहीं हो रहा है। एक, दो, तीन, चार ऐसा पब्लिक आ रहा है, ऑडियंस आ रहा है, एक, दो, तीन। और लोगों का देख, 20 कमेंट नहीं रिप्लाई कर रहा है, इतना कमेंट कर रहा है। मैं तो खड़ा हूँ, देख चुपचाप, कोई नहीं आ रहा है। देख, क्या ही बोलूँ। 45 मिनट हो गया, 55, 45 मिनट्स हो गया, लेकिन कोई नहीं है। एक, दो, तीन, चार, इतना ही आ रहा है। বৃষ্টি হয়েছিল নাকি? সকাল থেকে বৃষ্টি হচ্ছে ঝিরি ঝিরি, তো এখন বন্ধ আছে। আমি যখন লাইভ চালু করি তখন একটু বৃষ্টি হতেছিল, আবার চলে যাচ্ছে। মেঘের ওয়েদার দেখবে কীরকম আছে, মেঘের ওয়েদার এরকম আছে, চারদিকে ভরা মেঘ আছে, যখন তখন টিপি টাপা বৃষ্টি হচ্ছে। ᱟᱨ ᱜᱷᱟᱱᱮ ᱜᱷᱟᱱᱮ ᱫᱟᱜ ᱮᱫᱟ, ᱜᱷᱟᱱᱮ ᱜᱷᱟᱱᱮ ᱟᱨᱦᱚᱸᱭ ᱟᱹᱥᱩᱲ ᱮᱫᱟᱭ, ᱚᱱᱟᱛᱮ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱮ ᱰᱤᱥᱴᱟᱵ ᱮᱫᱟᱭ᱾ ᱫᱚᱢᱮ ᱵᱟᱹᱲᱛᱤ ᱫᱚ ᱵᱟᱭ ᱫᱟᱜ ᱮᱫᱟ, ᱚᱱᱮ ᱢᱮᱨᱚᱢ ᱫᱟᱹᱲ, ᱚᱱᱮ ᱚᱱᱠᱟᱭ ᱫᱟᱜ ᱮᱫᱟᱭ᱾ ᱟᱹᱰᱤ ᱢᱩᱥᱠᱤᱞ ᱫᱚᱢ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱣ ᱜᱚᱫᱟ᱾ ᱢᱟᱱᱮ ᱱᱚᱜᱼᱚᱭ ᱤᱧ ᱡᱚᱠᱷᱚᱱ ᱞᱟᱭᱤᱵᱷ ᱤᱧ ᱪᱟᱹᱞᱩ ᱠᱟᱫᱟ ᱛᱚᱠᱷᱚᱱ ᱫᱚ ᱦᱟᱸᱜ ᱮ ᱫᱟᱜ ᱮᱫ ᱛᱟᱦᱮᱸᱫ, ᱟᱫᱚ ᱵᱟᱭ ᱫᱟᱜ ᱮᱫᱟᱭ ᱱᱤᱛ ᱫᱚ᱾ ᱟᱨᱦᱚᱸ ᱦᱟᱸᱜ ᱧᱮᱞ ᱢᱮ ᱨᱤᱢᱤᱞ ᱚᱠᱟ ᱥᱮᱫ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱪᱚ ᱦᱤᱡᱩᱜᱼᱟ ᱨᱟᱦᱞᱟ, ᱟᱨᱦᱚᱸ ᱦᱟᱸᱜ ᱮ ᱫᱟᱜᱟᱭ᱾ मुझे भी सिखाओ बंगाली काका जी। ठीक है, ठीक है, सिखाएंगे ना, कोई बात नहीं। कोई बात नहीं, सिखाएंगे। आप हिंदी से कमेंट कीजिए, मैं बंगाली से रिप्लाई करेंगे। ऐसा करके हो जाएगा, कुछ दिन लगेगा लेकिन हो जाएगा। এখানে তো খুব বৃষ্টি হয়েছিল। আচ্ছা, আজ এক সপ্তাহের মতো এ পাশটাও মানে সেরকম বৃষ্টি হচ্ছে না, কিন্তু প্রত্যেক দিন হয়ে যাচ্ছে সকাল থেকে। आपके वहाँ लड़कियाँ बहुत अट्रैक्टिव होती है यार। ᱦᱮᱸ᱾ आपके वहाँ लड़कियों बहुत अट्रैक्टिव होती है, अट्रैक्टिव होती है यार। हाँ, अट्रैक्टिव होती है ना। एक्टिव ना, अट्रैक्टिव होती है। বিড়ি को फूंक दिया, ফু, ফু, ফু। গাঁজা। ঘরে থেকে বেরোতে পারছিলাম না। अच्छा, मैंने देखा है वीडियोस नहीं इंस्टाग्राम पे, ऐसा लगता है जैसा परियां उतर आई है धरती। सच में, मैंने भी इंस्टाग्राम नहीं चलाता हूँ, लेकिन कभी कभी घुस जाता हूँ इंस्टाग्राम पे। इतना क्या ही बोलूँ, वो मंगल ग्रह से नया नया उतार। डांस और बताइए, कैसा डांस करते हैं, ऐसा ऐसा करके। मेरे तो आता ही नहीं है, लेकिन फेसबुक और सबसे ज़्यादा इंस्टाग्राम पे। हाँ यार, इतनी सुंदर यार, देख देख मूड खराब हो जाता है यार। हाँ, लेकिन लड़की सुंदर है, और सुंदर जितना है फिल्टर लगाते हैं ना, वो इंस्टाग्राम फिल्टर लगाते हैं, इसलिए वो काले वाला भी गोरा हो जाता है। বন্যা মতো হয়েছে। আচ্ছা, বন্যার মতো হয়ে গেছে, এত জল। হ্যাঁ, আমাদের এই পাশটা এখন হচ্ছে নি সেরকম, আগের বারে হয়েছিল। জল তো এবছর সবথেকে বেশি হচ্ছে আমাদের দিকে। এখন তো এই সময়টা কম কম হচ্ছে প্রত্যেক দিন। पता नहीं यार, पर मैं हैरान हूँ। अब तो मुझे आना पड़ेगा बंगाल में। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, बंगाल आ जाओ। बंगाल से सबसे बड़ा ये कोलकाता, वो हावड़ा ब्रिज है ना, देखने के लिए बेंगल पे वही कोलकाता, हावड़ा ब्रिज, वो कोलकाता है। भाई, दारू पीते हो? नहीं, पीता नहीं हूँ दारू। काम काम के ऐसा हो गए हो ना, इसलिए खेती का ज़्यादा काम होती है। दारू नहीं पीती हूँ, काम ज़्यादा होती है। फिर मैं आऊँगा, दोनों भाई दारू पिएंगे। ठीक है, आ जाओ, आ जाओ, कोई प्रॉब्लम नहीं होती है। और भाई लोगों है, और आ जाओ ना पहले, जो होगा देखना पड़ेगा। दोनों भाई और लड़कियों छेड़ेंगे। नहीं भाई, जेल जाना पड़ेगा छेड़ेंगे तो। पहले अच्छा तरह से बातचीत करेंगे, छेड़ेंगे तो कोई मारेगा ना। अरे कुछ नहीं होता है यार। अच्छा ठीक है, ठीक है। नहीं तो लफड़ा हो जाएगा। बाइक पे छेड़ेंगे दोनों। आज बाइक पे छेड़। स्मार्ट हो गया लड़की लोगों को। वो जिम फिम कर रहा है ना, इतना दौड़ाएगा, वो बाइक तक पहुंच जाएगा। आजकल का ज़माना लड़की लोग बहुत स्मार्ट हो गया, बहुत स्मार्ट हो गया। पहले की तरह नहीं है आजकल का, मैंने देखा है ना। দাদা, জমিতে সার দিলে? হ্যাঁ, একবার চাপান দিয়েছি। ধানগুলো খুব ভালো হয়েছে। কথা হচ্ছে প্রত্যেক দিন জল হচ্ছে, তারপর কিছু যে পরিমাণ সার দেওয়া হয়েছিল সেই পরিমাণে কাজ হয়নি। কেন? জল প্রচুর হয়েছে। আর ম্যাক্সিমাম 24 ঘন্টার তো কিছু হবে না, ম্যাক্সিমাম 3 দিন থাকলে ওই অ্যাকশনটা নিতে পারবে। তো কথা হচ্ছে, যেদিন আমরা সার দিয়েছি, তার সন্ধ্যা থেকে প্রচুর জল হয়েছে। দেখছি এখানে মানে সব জায়গায় হালি ধরেনি, কিছু কিছু জায়গায় মানে নষ্ট হয়ে গেছে, আবার দিতে হবে না কি করতে হবে, সেটাই চিন্তা হচ্ছে। তো ধানগুলা খুব ভালো হয়েছে এবছর, সব বছর থেকে এবছরটা সোতের জমিগুলা যেগুলা জল প্রচুর থাকে সেগুলা খুব ভালো হয়নি, সেগুলা বন্যার কিছুটা নষ্ট হয়ে গেছে। আর যেগুলা কি জল সেরকম পরিমাণে থাকেনি সেইগুলাতে খুব ভালো সুন্দর হয়েছে অন্যান্য বছর থেকে। আর যেগুলা সে বন্যার জলগুলা পেয়ে যায় সেইগুলা মোটামুটি একটু নষ্ট হয়ে গেছে। তো যতগুলা গাছ আছে সেগুলা খুব সুন্দরভাবে পাশ কাঠিও ছেড়েছে। তারপর আর এবছর তো কোনো কীটনাশক এখনও দেওয়া হয়নি সেরকম। সারের সাথে কিছু আমরা দিয়েছি, যে মাটিতে দেওয়া হয় সেগুলা দিয়েছি। তো আশা করা যায় খুব ভালো ধান হবে মনে হচ্ছে। তো প্রত্যেক দিনই জলই হচ্ছে, আর একবার চাপান দিতে হবে। আর তোমাদের ওখানটা কীরকম ধান হয়েছে? এবছর তো ভালো হবার কথা, কেননা মানে জমিগুলা যখনই বন্যার সেই জল অনেকগুলা হয়ে, জল বন্যার জলের মতো হয়ে যাচ্ছে, সেগুলা উলট পালাট হয়ে যাচ্ছে, মানে জমির উর্বরতা বেড়ে যাচ্ছে, জমির যে ই থাকে মানে ধরে রাখার ক্ষমতা একটা থাকে, সেগুলা খুব ভালো হয়েছে দেখছি। हम भी स्मार्ट है ब्रो, और तुम भी हैंडसम हो, कोई दिक्कत नहीं है। ये हुई ना बात, मैं हैंडसम हूँ। मैं पतली हूँ ना। बॉडी बनाना पड़ेगा। और ट्रिक बताओ तो, बॉडी बनाने के लिए क्या करना पड़ेगा? जिम करना पड़ेगा? और डाइट क्या क्या करना पड़ेगा? फिर पानी आ रहा है क्या? कितना टाइम आराम करना पड़ेगा, कौन सा डाइट लेना पड़ेगा और सुबह क्या खाना पड़ेगा और कितना टाइम तक एक्सरसाइज करना पड़ेगा, एक ट्रिक बोलो, मैं बॉडी बनाएंगे। सलमान खान जैसा बॉडी बनाना पड़ेगा, है कि नहीं? কার্তিক শর্ট, তোমাদের ওপাশটা ধান কেমন হয়েছে বলো? চাষবাস নিয়ে একটু কথা বলি। আমাদের এই পাশটা তো এরকম মোটামুটি, এই বছরটা মোটামুটি ভালো, খারাপ বলা যাবে না, খুব খারাপ লয়, খুব ভালো হয়, মোটামুটি ভালো। আর এগুলা এই যে আমার সামনে থেকে যেগুলা লাগিয়েছে দেখো, এগুলা হচ্ছে অনেক পিছান করে লাগানো আছে, অনেক পিছান করে। এগুলা তো সেরকম, এগুলা লাগানোর উদ্দেশ্য ছিল নি, এগুলা জলও নাই। তো কথা হচ্ছে যেগুলা সময়ে লাগানো হয়েছে সেগুলা খুব ভালো ধান হয়েছে। बारिश आ रहा है भाई, मेरे को भागना पड़ेगा। ये तो आ रहा है, क्या है बोलूँ यार। और इधर लाइव चालू किया हूँ और बारिश आ रहा है और बिजली चमकाएगा तो दिक्कत हो जाएगा। देख लीजिए कितना ज़ोर से बारिश आ रहा है, देख लीजिए। नहीं यार, ऐसा है, खूबसूरत हो तुम। अच्छा, तुम्हें देख के तो लड़की भी पागल हो जाएंगे, पागल हो जाएगा। खेलेंगे इतना सुंदर रख के, खिलाएंगे, कहनेंगे इतना सुंदर लड़का। अच्छा, अच्छा, देख बारिश कितना जोर से आ रहा है, देख बादल कितना छा हुआ है, देख भागना पड़ेगा भाई, घर जाना पड़ेगा। देख लीजिए, ये आ रहा है। मैंने सोचा 1-2 घंटा तो लाइव करेंगे, लेकिन ये बारिश है ना, क्या ही बोलूँ। खड़ा हूँ, छतरी भी नहीं लेके आया। कितना जोर से आ रहा है देख, हर टाइम बारिश आ रहा है भाई, हर टाइम। आज सुबह से अभी तक मैक्सिमम 30-25 इतना। बहुत सुंदर है तुम्हारा गांव यार, बहुत सुंदर है गांव, देख लीजिए। किसी दिन अपना गांव घुमाओ यार। ठीक है, ठीक है, एक दिन घुमाएंगे, लाइव चालू करके घुमाएंगे। देख लीजिए, गांव बहुत सुंदर है, लेकिन जगह भी अच्छा है, लेकिन आज तो बहुत बारिश हो रहा है, ये दिक्कत, भीग जा रहा हूँ। देख, गांव बहुत सुंदर है। इधर देख लीजिए, पूरा हरियाला हरियाला, उधर जंगल है और इधर भी देख लीजिए थोड़ा थोड़ा। देख, इधर कच्चा रास्ता है और उधर पक्का वाला रोड है। और ये तो लोगों का आने जाने के लिए एक छोटा सा रास्ता बनवाया। किसी दिन अपना गांव घुमाओ। ठीक है भाई, घुमाएंगे। देख कितना ज़ोर से बारिश आ रहा है। लाइव बंद करना पड़ेगा। सभी को मेरी तरफ से टाटा बाय बाय। और क्या ही बोलूँ, बारिश हो रहा है, भागना पड़ेगा घर। जा रहे हो तुम? हाँ काका जी, जा रहा हूँ, लेकिन बारिश हो रहा है भाई, भीग रहा हूँ। और बारिश कितना जोर से आ रहा है, देख देख, पूरा कालो कालो आ रहा है। जा रहे हो तुम? देख देख, मैं जा रहा हूँ। ठीक है, सभी मेरे तरफ से टाटा बाय बाय। और ठीक है।